रमज़ान में सबसे ज़्यादा लोग भूखा रहला से ना बल्कि गलत प्लानिंग कइला से बीमार पड़ेला। हम हर साल देखेनी कि 3 गो छोट छोट गलती बाटे कि सेहरी में का खैनी, अफ्तारी कैसे कैनी, अब पानी कैसे पियनी। ये 3 गो चीज पूरा महीना के परेशानी में बदल देवेला। सबसे हैरानी के बात का बाटे कि इस सब दिक्कत से आराम से बचल जा सकता। आज हमनी के एकदम सुकून से बात कही जाए कि कैसे रमजान भर सेहत बनल रहे। हम बताएं कि शरीर के भीतर का होला, सेहरी आ इफ्तार के पीछे के साइंस का बाटे, आ कब डॉक्टर के लगे भागल एकदम जरूरी बाटे। प्रणाम, हम डॉक्टर गौरव जन्मस्थान से। हमार नाम डॉक्टर गौरव है। हम रामनगर पश्चिम चंपारण बिहार में स्थित जन्मस्थान अस्पताल में काम करें। हर महीना हम यहाँ हजारों मरीज देखेनी। एक के बाद बार बार समझ में आवेला कि अगर सही समय पर सही जानकारी मिल जाए तो आदमी बीमारी से बच सकता। वही से चली एकदम आराम से हमनी के समझल जाए। पहला बात कि रोजा में शरीर के का हाल होला। सबसे पहले तो एगो एकदम सीधा सीधा बात समझ लेवे के बाटे कि रोजा रखला पर शरीर अपना आप के एडजस्ट करेला। शुरुआत के दिन में रोवा लोग देखले होके हम कि मुड़ी दुखाए लागी, चाहे एकदम से कमजोरी लागे लागी, चाहे एकदम चिड़चिड़ापन होखे लागेला। ये बहुत नॉर्मल बात बाटे, बहुत लोग के साथे होला। शरीर अपना पेट्रोल के बदलेला। ठीक, जब देह में ग्लूकोज होला, ग्लूकोज के पहले खर्च करेला, फिर धीरे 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 देह में जमल जौन चर्बी होला ओकरा खर्च करेला। दिक्कत कब होला? दिक्कत तब हो जाला जब हमनी के शरीर के ई बदलाव के समझले बिना ऊपर से औरी बोझा डाल देवे। जैसे कि गलत खाना, चाहे कम पानी पिए के, चाहे कम नींद लेला पर, ठीक, ई सब वजह से जब बाटे दिक्कत होखे लागेला। तो अब सवाल ई बाटे कि करे के का बाटे। सब माने समस्या तो बहुत लोग गिना दी, समाधान का बाटे ओकरे विषय में हमनी के आज बात कही जाए। ठीक, सबसे पहले हमनी के सेहरी के बारे में बात कही जाए। अच्छा, एकदम सच सच बताई कि रउआ भी सेहरी के खाली एगो बस माने रस्म के तौर पर निभा देवनी का कि जैसे 2 रोटी खा लेनी, 1 कप चाय पी लेनी, अब बस हो गई। चाहे कुछ लोग एगो सेव खा लेनी, एगो केला खा लेनी, हो गई सेहरी। ना, ऐसे नइखे करे के। सेहरी पेट्रोल है असली। अगर पेट्रोल गड़बड़ रही तो दिन भर जब गाड़ी बाटे एकदम धक्का मार मार के चली। ठीक, तो सेहरी में ऐसन चीज खाई जो धीरे धीरे रउआ के एनर्जी देवे। ठीक, दिन भर। तो जैसे मान ली कि अंडा खा लेनी, दाल खा लेनी, पनीर खा लेनी, माने ऐसन जो प्रोटीन वाला चीज सब होला उ सवेरे सेहरी में खाए के चाहिए। ये जरूरी बाटे खाई। ठीक, साथ में अगर मान ली कि रउआ सब्जियों खैनी, सलादो खैनी, जिसमें थोड़ा फाइबर भी देह में जाए कि देह में वो पानी रोक के रखे, ये सब जरूरी बाटे। खाली मीठ कुछ खा लेनी, चाहे मैदा वाला कोनो चीज खा लेनी, तो उसे का होई कि एकदम तेजी से शुगर बढ़ी आ दोपहर होत जे बाटे नीचे गिर जाई। फिर ओकरा बाद अब देह में जब शुगर के कमी होखे लागी, मुड़ी नाचे लागी, खीस बरी। वही से बहुत जरूरी बाटे कि सही तरीका से सेहरी कइल जाए। अब आ जाता नहीं हमनी के पानी के बात पर। पानी भी का होला कि लोग एक के बेर में
1 लीटर 2 लीटर 3 लीटर पानी गटक जाला। ठीक, ये गलती कम से कम रमजान के महीना में नहीं खे करेके। हमनी के शरीर जे बाटे एक बेर में 200-250 ml पानी, माने 1 लीटर के 1/4 समझ ली कि उतना पानी के ढंग से सोख सकता। बाकी सब जे बाटे वो किडनी के लगे जाई, ओकरा ऊपर बोझा बनी, किडनी कही कि हमरा बोझा चाहिए ना, और पेशाब के रास्ता से निकल जाई। तो पानी के सही तरीका का बाटे कि एकदम मने घुट घुट करके पी, धीरे धीरे पानी पिए के बाटे। दोसर बात कि अफ्तारी करते समय का सावधानी करे के बाटे। अच्छा, 14 माने समझ ली कि लगभग 14-15 घंटा के तो आदमी रहिए जाला भूखल आ पियासल। तो अफ्तारी के समय का करेला आदमी कि एक के बेर में अफ्तारी, मतलब कि आदमी पकौड़ी खाई, भूजा खाई, एक के बेर जे बाटे मीठा कुछ खा ली, ठंडा शरबत पी ली। इस सब जे बाटे गलत तरीका है अफ्तारी करे के। काहे कि जौन हमनी के शरीर बाटे ओकरा एकदम से जे बाटे झटका लागेला कि 14-15 घंटा के बाद ये हमरा का मिले लागल। ठीक, हम देखले बानी कि जब ऐसे लोग के होला तो पेट में गैस बने लागी, केको बीपी एकदम बढ़ जाई, शुगर बढ़ जाई। ई सब जे बाटे अफ्तारी के गलती के वजह से होखेला। अब वो पूछम कि सही तरीका का है अफ्तारी करे के? सही तरीका है कि सबसे पहले तो एकदम शांति सुकून से अफ्तारी शुरू करी। सबसे पहले पानी पी, ओकरा बाद 1-2 खजूर खाई। ठीक, याद रखे के बाटे कि एकदम बहुत ज्यादा नमकीन चाहे एकदम छानल चीज नहीं खे खाए के। अफ्तारी में अगर बहुत ज्यादा नमकीन चीज खाएम तो देह जब बाटे वो याद रखेला कि बहुत नमक आइल बाटे, अगला दिन भर पानी मांगी। वही से पहले थोड़ा सा खाई, फिर 10 मिनट रुकी और उसके बाद बढ़िया से खाना खा ली। खाना खाए के सही तरीका उहे सही तरीका है जौन हमनी के शहरी के तरीका है खाना खाए के। खाना में प्रोटीन भी होके के चाहिए, खाना में फाइबर भी होके के चाहिए। ठीक, मैंने देह के पैनिक मोड में नहीं खे डाले के कि एकदम से समझे में ना आए देह के कि का होता। ठीक, अच्छा, तेसर बात कि अब मान ली कि दिन भर 12-14 घंटा 15 घंटा पानी नहीं खे पिए के। ठीक, तो डिहाइड्रेशन से बचे के बाटे, देह में पानी के कमी से बचे के बाटे। दिन भर पानी मिली ना तो डिहाइड्रेशन होई, लेकिन यह डिहाइड्रेशन जब जरूरत से ज्यादा बढ़ जाला, ठीक, तब वो खतरनाक हो जाला। अब वो के सही तरीका का है, हम अपना ओपीडी में मरीज लोग के बतावत नहीं कि भाई पानी पिए के सही तरीका ये है। अफ्तारी से लेके सहरी के बीच में जितना बार राउ नींद खुले, ठीक, अफ्तारी से लेके सहरी के बीच में जब जब रउआ समझ में आए, जब जब रउआ याद आए, तब तब थोड़ा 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 पानी पियत रहे के बाटे। कितना? एक बेर में 250 ml, उससे बेसी एक बेर में नहीं पिए के। रुक रुक के अपन पियत रहे के बाटे पानी। ठीक, दूसर चीज कि चाय ज्यादा नहीं खे पिए के। चाय से थोड़ा बचे के बाद चाय का करेला, चाय देह में से पानी निकालेला। ठीक, तो चाय से भी जे बाटे बचे के बाद कम पी। कुछ लोग के आदत होला चाय पिए के, पी लेकिन कम मात्रा में पी। अच्छा, ध्यान कौन चीज के रखे बा? अगर अचानक से लागे कि आंख के सामने एकदम अंधेरा होखे लागल, चाहे एकदम बहुत ज्यादा कमजोरी लागे लागल, तब जे बाटे एकदम रुक जाए के बाटे। तब एकदम रुक जाए के बाद जिद नहीं खे करे के। जिद शरीर के दुश्मन बाटे। तो ठीक से पानी पी। चौथा, नींद के हिसाब किताब। अब रमजान के महीना में पूरा रूटीन बदल जाला हमनी के। तो रात भर मान ली कि आदमी इबादत मोड में रहेला,
ओकरा बाद शहरी, ओकरा बाद फिर काम। आखिर काम रुक त ना जाला, लेकिन शरीर के आराम चाहिए। कम से कम 6 घंटा के नींद पूरा करे के कोशिश करे के बाटे। अगर मौका लागे तो दोपहर में भी थोड़ा सुत जाए के चाहिए। नींद अगर कम होई तो बीपी, शुगर, ये सब ऊपर नीचे होखे लागेला। वैसे नींद जरूरी बाटे। 5वां बात, खास करके जकरा माने जिनका जिनका भी डायबिटीज और बीपी के समस्या बाटे, अगर दवाई चलता शुगर के चाहे बीपी के, तो उ लोग खातिर अगला ई बात एकदम जरूरी बाटे कि दवाई बंद नइखे करे के। रमजान में दवाई के टाइम बदल देहल जाला, दवाई बंद ना कइल जाला। हमनी के अपना अस्पताल में रमजान शुरू होखला से पहले ही जितना भी हमनी के मरीज लोग बाटे उ सब लोग के दवाई के शेड्यूल हमनी के बदल देवे ताकि उनका दिक्कत ना होके। रउआ भी अपना डॉक्टर से एक बार जरूर बात कर ली और दवाई के टाइम अपन एडजस्ट करवा ली। कौन चीज के ध्यान रखे के बाटे? अगर एकदम पसीना होखे लागल, ठीक, देह कांपे लागल, चाहे बेहोशी होखे लागल, तो एकदम रोजा जब बाटे हमनी के तूर देवे के बाटे। ठीक, सबसे पहले सेहत बा, ओकरा बाद जे बाटे इबादत बा। हम हमेशा कहेनी, हम अपना सब मरीज लोग के कहेनी कि भाई पहले सेहत तब इबादत। 6ठा बात, कब भागल जाए डॉक्टर के लगे? हमेशा मैंने हम जितना भी वीडियो बनावतानी चाहे बनाएम आगे, हम हमेशा ये बात बताएम कि कौन चीज खतरा हो सकता और वो खतरा के एकदम समझे के बा। बहुत बार अस्पताल में गईला पर ही सुने के मिलेला कि रउआ देर कर देनी आवे में। वो देरी से बचे के बाटे हमेशा। और कब बच सकता आदमी? जब जौन खतरा के साइन बाटे ओकरा आदमी सारा चीज समझी। तो कब भागे के बाद डॉक्टर के लगे? अगर सीना में एकदम ऐसे लागे कि कुछ दबा आता, ठीक, तो बहुत तेज माथा दुखाए लागे, बेहोशी होखे लागे, शुगर बीपी एकदम तेजी से बढ़ जाए, ऐसा स्थिति में देर नइखे करे के, तुरंत अस्पताल आवे के बाटे। ठीक, समझदारी असली इबादत है। ई बात के एकदम मैंने अगर आज के पूरा वीडियो में एगो चीज अगर वो सोचता नहीं कि हम ही सीख ली, तो यह सीखी कि समझदारी असली इबादत है। अंत में ये हम कहें कि रमजान खाली रोजा के नाम नहीं है, ये अपना ऊपर नियंत्रण, अपना जिंदगी में डिसिप्लिन एक भी महीना बाटे। एगो चीज जौन हम हमेशा सबके कहेंगे कि हर रोज इंसान के कोशिश करे के चाहिए कि एक न एक इंसान के मदद करी। रमजान के महीना इस शुरुआत करे खातिर सबसे अच्छा महीना है। कोशिश करी कि रोज एक न एक इंसान के मदद कोनो न कोनो तरीका से जरूर करी। अब ऐसे ज्यादा ज्ञान हम ना दें तो वो लोग हमरा से बेहतर समझता नहीं। बस इतने हम कहें कि जब शरीर ठीक रही तबे इबादत में मन लागी। हम ये वीडियो यही से बनावतानी ताकि अपना इलाका के हर परिवार जे हमरा लगे पहुंचता चाहे नहीं के पहुंचत, हर परिवार सेहतमंद रहे। फिर भेंट हुई अगला वीडियो में। आपन और ये अपन घर के सब लोग के ख्याल रखी। हम तो साथ बढ़ले बानी।
da da di da da di da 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 di da